कि घर परिवार जागल बपियावा काहे न बुझे बात के घर परिवार जागल बपियावा काहे न बुझे बात के मऊगी कहले कि राजा जी ज्यादा जबरदस्ती करत तनी तो एगो उपाय बा। कह तरी भैया अरे साड़ी पया बही डाला बलमुआ साया बदलिया रात के अरे साड़ी पया बही डाला बलमुआ साया में